ये जगत के महतारी हस। जी। ते कइसे बलि लेथस? ते लड़ाई हे दुर्गा माँ से। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन बेटा ला ममता देथे। बेजुबान के बलि ते मांगे दाई, का तोरो अंतस नइ रोथे? दुर्गा माता बलि मांगत हे। सनातन धर्म से कई झन दूर हो जात हे इस चक्कर में। ले देख्यों तोला रानी, आगे हे दिल वो अनार गोंदा फूल। बहुत बहुत धन्यवाद सर। अनार गोंदा काहे के मत पूछबे। अच्छा। हाँ। जोहार संगवारी हो, आज मैं जावत हूँ छत्तीसगढ़ के सुपरस्टार सिंगर हिरेश सिन्हा जी के पास। और देख सकत हो मोर साथ में कौन आवत है अभी, ये देखो हमर संगवारी, हमन जात हन, ये हमर आगे गाड़ी है। जय जोहार भैया। जय जोहार। ये देख, अउ भैया है साथ में, ये दे। चलो अभी चलथन अपन। जय जोहार संगवारी हो, आप मन देख सकत हो हमर छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर हिरेश सिन्हा जी के नवा गाना तोला का बलि मैं देवंव दाई। बहुत सुंदर गीत हवे ये हा। और मैं भिलाई से चारामा आया हूँ आज हिरेश सिन्हा जी से मुलाकात करे बर, खास करके ये गीत के बारे में ही बात करे बर, काबर कि ये गीत ला ओमन खुद स्वयं लिखे हुए हैं और गाए भी हुए हैं। बहुत ही मतलब हमर पूरा छत्तीसगढ़ का, पूरा प्रदेश ला पूरा बहुत ही अच्छा संदेश जावत हे गाना के माध्यम से। और बहुत सुंदर गीत है, आप मन भी जरूर देखो ये गाना ला, तोला का बलि मैं देवंव दाई। ये गाना के जो उद्देश्य है, संदेश है, ओखर बारे में हमन विशेष पूरा तरह से जानकारी हमन हिरेश सिन्हा जी से मिल के हमन लेबो। तो चलो अभी हमन चलथन हिरेश सिन्हा जी के यहाँ। तो आगे वीडियो में हमर साथ में बने रहो। तो जय जोहार, जय। तो संगवारी हो, देख सकत हो, ये चारामा से सिरसीदा जाए वाले रोड हरे। और यहाँ से सिरसीदा कितना किलोमीटर होही? मात्र 3 किलोमीटर में हिरेश सिन्हा जी के घर हवे। और ये देख सकत हो, ये चारामा के सांस्कृतिक भवन है। और बस यहाँ से 3 किलोमीटर के दूरी में हमन हिरेश सिन्हा जी के गांव सिरसीदा पहुंच जाबो। और वो गाना के जो बात करे मैं हा, वो बहुत ही शानदार गाना है संगवारी हो। आप मन भी वो गाना ला अगर अभी तक के नहीं सुने हो तो एक बार जरूर जाके सुनो। और वो गाना में का संदेश है वो आप मन ला खुदे समझ आ जाही। और विस्तार से हमन जाते हन भैया के घर, और भैया के घर ला भी मैं आप मन ला दिखाहूँ। और पूरा वीडियो में आप मन मोर साथ में बने रहो। देख सकत हो मस्त ये तरफ के जो वातावरण है, अतना मतलब हरा भरा पूरा नजर आवत है। अरे हो, देखो सिरसीदा गांव के बोर्ड आ गए हैं। यहाँ से मात्र 1 किलोमीटर या लगभग आधा किलोमीटर के अंतर में हमन ला गांव दिखही। ये देख सकत हो आप मन, ये हवे हिरेश सिन्हा जी, जहाँ स्कूल में पढ़े हुए हैं। यही है वो स्कूल हवे, जहाँ हिरेश सिन्हा जी पढ़े हैं, शासकीय प्राथमिक पूर्व माध्यमिक सिरसीदा लिखा है, यही स्कूल में पढ़े हिरेश सिन्हा जी। और ये हवे हिरेश सिन्हा जी गांव ला देख सकत हो आप, ये पूरा गांव के नजारा है। जाते यार, पूछते यार हिरेश सिन्हा घर ला। भैया, ये हिरेश सिन्हा घर कति मिलही? हिरेश सिन्हा घर इस साइड। ऐसे अंदर जाए लगही? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। यहाँ से आगे मुड़ के? ये सामने से। अच्छा, ठीक, ठीक, धन्यवाद भैया। चल आगे चल। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन पहुंच चुके हैं हिरेश सिन्हा जी के घर। फाइनली हमन पहुंच चुके हैं घर, और ये देख सकत हो, ये शानदार घर बनाए हे भैया जी ह, और पूरा अपन मेहनत से बनाए हे घर ला। देख सकत हो, ये मेर श्री सीताराम जी की जय, और का का लिखाए हे मेर देख सकत हो आप मन ह मस्त, और पूरा ऊपर से नीचे तक देख सकत हो घर ला, काफ़ी सुंदर घर है। और हिरेश सिन्हा जी अपन गांव से का पूरा छत्तीसगढ़ में फेमस है, तो कोई भी ला हमन पूछे हन, डायरेक्ट ओकर घर के एकदम सही एड्रेस बताए हे। तो चलो अभी हमन चलबो अंदर, अभी हमन अंदर जाबो और हिरेश सिन्हा जी से मिलबो। तो संगवारी हो, फाइनली हमन आज हिरेश सिन्हा जी के पास पहुंच चुके हन। और सर जी, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है और बहुत बहुत बधाई हो आप मन के जो अभी गीत आया है तोला का बलि देवंव दाई। मैं भी चारामा के रोड में, हाईवे रोड में वो पोस्टर ला देखेंव, दिल एकदम गदगद हो गए। प्रणाम, प्रणाम। काबर कि वो गीत अतना सुघर बने हे कि मतलब जेन भी सुनही वो गीत ला, एकदम दिल से, आँख से आंसू आ जाही। तो गीत के बारे में बताते हो हमर संगवारी ला। सबसे पहले जम्मो जनता जनार्दन ल सादर प्रणाम। आपके आशीर्वाद के कर्जा अतका हे कि ये जन्म में का, हजार जन्म तक हम छूट नहीं पान, हमेशा आपके आशीर्वाद बने रहे और हमेशा बने रहिथे। ये गीत हिरेश सिन्हा वॉइस छत्तीसगढ़ में आए हे, तोला का बलि मैं देवंव दाई। एक भक्त हा दुर्गा माँ ला कहत हे कि माँ, एक सप्ताह होइस हे ये बकरा ल पाले हों, जी। इतना प्रेम हो गए एकर से, मन नहीं होवत हे एला काटे के, कैसे तोला बलि दों? अब एक हफ्ता में इतना प्रेम हो गए, ते जगत के महतारी हस, जी। ते कैसे बलि लेथस? ते लड़ाई हे दुर्गा माँ से। अच्छा। और इतना ताना देथे दुर्गा मन ला, तो आखिर में दुर्गा माता प्रकट हो जाथे। अच्छा। फिर ओकर संशय के निदान करथे। मतलब पूरे गीत में हमला पूरा वीडियो के माध्यम से पूरा देखे बर मिले। हाँ, पूरा संशय के निदान करथे और बोलथे कि बलि पशु के नहीं, अपन पशुत्व के बलि दे। अच्छा। बलि निर्दोष जीव के नहीं, अपन अहंकार के बलि दे। अपन पाप के। मारना हे तो बुरा विचार ला मार, निर्दोष ला मत मार। जीव के प्रति दया हो, करुणा हो, अहिंसा परमो धर्मा ही मेन हे भैया जी। अच्छा, एक गीत ला 2 मिनट हमर संगवारी मन बर गुनगुना देते। तोला का बलि मैं देवंव दाई, जीव ला मारे बर पीड़ा होथे। तोला का बलि मैं देवंव दाई, जीव ला मारे बर पीड़ा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे, सब महतारी अपन बेटा ला ममता देथे। बेजुबान के बलि ते मांगे दाई, का तोरो अंतस नइ रोथे। ये गीत हे भैया जी। बहुत सुग्घर गीत हे सर जी। रोज रोज कार्यक्रम के कारण ना गला सही नहीं भैया जी। बेटा ममता वाले वो लाइन मतलब ऐसे छू जाथे। देखो सर, कैसे लिखे रहे गीत ला? जिन व्यक्ति के हृदय में करुणा हे ना, ओकरे आत्मा कलप सकथे। जुबान के स्वाद के चक्कर में सब खाथे सर, अच्छा। सबके अपन अपन करम आय। लेकिन दुर्गा माता बलि मांगत हे, सनातन धर्म से कई झन दूर हो जात हे इस चक्कर में। ये अच्छा चीज नहीं है। इसे शास्त्र प्रमाण है कि बलि प्रथा के समर्थन कहीं भी नहीं है। अब ओकर ऊपर है सर, हम प्रयास कर सकथन। ठीक, बहुत बहुत धन्यवाद सर। और संगवारी हो, देख सकत हो, तोला का बलि मैं देवंव दाई, ये गीत बहुत ही सुग्घर हे। आप मन जरूर सुनहू। और ये सर के प्रोफेशनल, मतलब खुद के यूट्यूब चैनल में हाँ, आशीर्वाद प्रदान करो। हिरेश सिन्हा वॉइस छत्तीसगढ़ मोर नवा चैनल है। लगभग 2008 से लेकर के मैं यूट्यूब बनात गया हूँ। बहुत समस्या आइस, ले दे के अभी सफल होइस हे, बाकी सब ल बर्बाद कर दिन लोगन मन ह। तो मैं आपके आशीर्वाद मिले मोर चैनल ला। और सर जी, आप मन बर बहुत बहुत बधाई हो कि आप मन के नवा स्टूडियो भी खुले हे। अब ऐसे काम चलाए करे सर, स्टूडियो वगैरह नहीं है, मतलब अपन काम के उपयोग हो सके। नहीं, वही चीज मैं देखे, स्टूडियो खुले जरूर, लेकिन स्टूडियो के नामकरण नहीं करे हो अभी तक। नहीं, ये बस काम चले के लिए करे, अपन काम हो जाथे बस। स्टूडियो वगैरह तो है नहीं सर यार, बस अपन काम हो जाए। पर्सनल काम। हाँ, हाँ। जी, पर्सनल काम बर हरे। हाँ, हाँ। और ये पूरा एडिटिंग वगैरह काम ला कौन? मोर छोटे भाई करथे पूरा। का नाम है भाई के? मोर भाई के नाम सागर सिन्हा है। अच्छा। और ओकरे वही चलथे, सब ले संभालथे। मिक्सिंग से हर चीज लेके वही करथे। वही करथे, हाँ। अच्छा, एक ठन मोर ख्वाहिश रहिस हे सर जी, मोर बर एक ठन वो गीत लगा देते, कारी सवरेंगी वाला। हाँ। तोरे मया के भरोसा चाही ना, करबे दगा ता मोर जान जाही ना, करबे दगा ता जान जाही ना, करबे दगा ता मोर जान जाही ना। तोर मोर मया के हियाव कर लेना, ओ हो सीताराम हे गवाही, बिहाव कर लेना, मयारू जोड़ी मोर। कारी सबरिंगी गाले मा तिल वो, ओ हो जब ले देखेंव तोला रानी, आगे हे दिल वो अनार गोंदा फूल। बहुत बहुत धन्यवाद सर। अनार गोंदा काहे के मत पूछबे। अच्छा। हाँ। ऐसे सही में का है अनार गोंदा? एक गोंदा फूल तो सुने रहे हों, लेकिन अनार गोंदा का हे तेला आप बोले हो तब मैं एक बार पूछा। ओ सर, अनार गोंदा फूल गीत लिखावत लिखावत लिखा गे। अच्छा। तो बाद में पूछिस, अनार गोंदा के फूल का हरे? तो वो जो नाम नहीं धरथे अपन प्रेमिका के, अच्छा। वो हरे अनार गोंदा फूल। तो मतलब ये शब्द ला आप खुद से निकाले हो? अब गाना, वो शब्द अच्छा लगिस मोला। अच्छा, लाइन में जुड़ हाँ, गए। जैसे मोर एक ठो गाना रहिस, तोर सुरता आथे वो गोरी में, मोर जी परिछा गे, ओकर मतलब कहीं नहीं होय। आज तो कोनो पूछे घलोक नहीं मोला। अच्छा। जी परिछा गे, सियान मन ला पूछे ना, परिछा गे के मतलब वहू मन नहीं जाने। तो कई ठो गीत हे। कई शब्द ऐसे रहिथे कि सुने में अच्छा लगथे, सुने में अच्छा लगथे। हाँ, तो मोर जी परिछा गे तो बन गे, तो बन गे। जी। परिछा गे, एक आध दिन ला पूछूं मैं, कोई छत्तीसगढ़ी जानने वाला ला, जी परिछा गे के मतलब, जी परिछा गे के मतलब एक भाव सोचे मैं, हाँ। मतलब जी परिछा गे मतलब जी हा तोर ऊपर छा गे पूरा। छा गे, हाँ। न्यौछावर हो गे। ठीक, बहुत बहुत धन्यवाद सर जी, आप मन अपन कीमती समय दे के हमन ला समय दे हो अउ बढ़िया सुग्घर गोठ बात करे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। सादर प्रणाम आप सब ल भी, जय श्री राम। अउ हमर संगवारी मन ला कुछ कहना चाहो, कुछ संदेश देना चाहो, तेकर बर आप बोल सकत हो। हाँ, कौन से विषय में? आप मन के आगामी आने वाला गीत वीत के बारे में बताना चाहो तो। अच्छा, हाँ, मोर नवा एल्बम अवइया हे, जेन दाम्पत्य के बेटी बेटा नहीं हे, ओला ताना बोली देथे, बांझ कह के बुलाथे। धर्मशास्त्र बहुत सुंदर सुंदर संदेश दे हे, बशर्ते हमर धर्मशास्त्र ला पढ़ना जरूरी हे। तो जिन दाम्पत्य के बेटी बेटा नहीं हे, ओला करना का चाहिए, पूरा भाव में हे। जी। हाँ। ठीक। त संगवारी हो, आज के वीडियो ला हमन यहीं समाप्त करथन। अउ इसने नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ सर जी के भी यूट्यूब चैनल ला जरूर एक बार जाके देखो अउ सब्सक्राइब करो। प्रणाम आप सब, जय श्री राम। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।